अभी हन प्रभात टाकीज में और हमर दर्शक मन सब धीरे धीरे करके सकलात हे। काबर? एकर सेती कि आज हमर छत्तीसगढ़ के जो सुपरस्टार हे अनुज शर्मा जी, आदरणीय अनुज शर्मा जी जो धरसीवा के विधायक भी हे और संग में जस सम्राट दुकालू यादव और हमर छत्तीसगढ़ी के एक फिल्म के एक और बहुत बड़े डायरेक्टर जेकर नाम हे, जेकर पहचान हे, मनोज वर्मा जी भी ये पिक्चर में अवैया हे अभी थोड़ा देर में। तो जतना जन दर्शक मन हमन ला लाइव देखत हो, ते मन हमर मन से जुड़ो, लेकिन हमर साथ में जो खड़े हे, जो फिल्म डोली लेके आजा ला डायरेक्शन करे हे, बनाए हे, डायरेक्टर भाई अरविंद कुर्रे, और जो फिल्म ला शूटिंग करे हे डोली लेके आजा, लक्ष्मण यादव जी, और ये दोनों जन हमर साथ में हे। तो सबले पहली मैं लक्ष्मण यादव जी, काबर ये कैमरा के पाछू में रथे, ये दोनों स्टार मन हा, हमन तो कलाकार मन कैमरा के सामने रथन हमेशा, लेकिन जो टेक्नीशियन रथे वो मन हमेशा कैमरा के पाछू में रथे, पर्दा के पाछू में, जेला कोनो नहीं जाने। तो मैं सीधा लक्ष्मण यादव जी से आप ला मिलाहूँ। और एक बात और बताहूँ, जेन कचरा बोदरा ला आप मन हा देखथो और इतना सुपरस्टार बना हे, वो यही लक्ष्मण यादव सर हे, जे हा जोहार छत्तीसगढ़ के जो पिक्चर के शूटिंग भी करे हे और बहुत सारा पिक्चर, बहुत सारा एल्बम करे हे। तो सीधा लक्ष्मण सर से, सर आप मन हा कब से काम ला चालू करे हो? फिल्म के काम। हाँ, फिल्म के काम लगा। का का काम करथस? कहीं दूसरा काम घलो करथस? खाना उना खाए के काम भी करथस। फिल्म बनात हूँ, 20 साल हो गए लगभग। अच्छा, 20 साल से करत हो। तो एकर पहली आप मन का का करत रहे हो? बहुत सारा पिक्चर है, अतेक नहीं याद था। नहीं, तभो ले पहला कोई होही जेकर से आप ला आइडिया मिले होही आप ला। पहली पिक्चर is Parshuram. अच्छा, परशुराम के में शायद मोर जानकारी में लक्ष्मण सर ह परशुराम के डायरेक्शन भी करे हे, ओकर शूटिंग भी करे हे शायद। परशुराम फिल्म जो संतोष सारथी जी के पिक्चर रहिस हे परशुराम के, तो लक्ष्मण सर ह वो जमाना के दौर से काम करत हे, जब डिजिटल के दौर भी नहीं रहिस हे, तब से लक्ष्मण यादव जी काम करत हे। और सौभाग्य के बात हे, कहिथे ना कि एक हिट आदमी ला सुपरस्टार बना देथे, तो हमर डोली लेके आजा के एक हिट ह सबो झन ला सुपरस्टार बना दे। अब आहूँ मैं सीधा अरविंद भाई कना। अरविंद भाई, ये डोली लेके आजा के अचानक विचार कैसे आइस आपके मन में? 4 तो 3 साल पहले के दिन दीदी, हाँ। पिक्चर बनाए के प्लानिंग करत रहे, हम सोचे रहे पिक्चर बनाऊँ करके, और स्टूडियो भी पिक्चर बनाए बर खोजे रहे। अच्छा। या सुने रहे हो कि पिक्चर बनथे ना, तब वहाँ रिकॉर्डिंग में, वॉइस डबिंग में, गाना बनाए में, ये में ज़्यादा खर्चा लगथे। अच्छा। ऐसे कि 3 साल पहले स्टूडियो खोले हम, जब पिक्चर बनाओ तो पहले स्टूडियो खोले था, खर्चा बाद ही शेयर के। अब स्टूडियो खोले के बाद गाना रिकॉर्डिंग कर दे पहले दिन, वही दिन तो रात के दू गाना रिकॉर्डिंग होइस हे, दबा बंद एक दिन वो चाट ले। अब दर्शक मन के प्यार, रात सुपरस्टार बन गया आपके राजश्री म्यूजिक और दर्शक मन के प्यार सपोर्ट इतना मिलिस कि पहला गाना हा पूरा, मतलब पूरा पहला दूसरा दोनों गाना हा राजश्री बवाल कर दी, तो राजश्री स्टूडियो खुलवा के बैठा दी। अब उसने किस्मत और दर्शक मन के प्यार ला का कहिबे कि पहला पिक्चर हा वो सुपरहिट करके दे दी। तो देखो संगवारी हो, कहिथे ना कि भाग्य काकर कब बदल जाए कोई नहीं जाने। हम तो यही कबून कि जतना हमर छत्तीसगढ़ के दर्शक हे, आपके अंदर में भी कलाकार हे। जैसे कि अभी आप आजकल देखत हो, लोग मन हा सब यूट्यूब से निकल के कलाकार बनत हे, लेकिन कुछ स्टार मन हा अपन आप ला एकदम सुपरस्टार हीरो समझत हे, लेकिन जो हीरो हे तेला बता देना चाहबोन, हमर कना जीरो हे। किशन सेन जैसे हम तो जीरो मानथन, और जीरो जैसे कलाकार ला हीरो आप मन बनाहू, दर्शक मन हा। दर्शक के प्यार आशीर्वाद ही हमन ला, हमर कलाकार मन ला सुपरस्टार बनाथे। तो बस हमन यही निवेदन करबोन कि आप मन जम्मो झन जानत हो कि हमला मात्र सिर्फ 13 ठन टाकीज मिले हे, लेकिन दूसरा जो पिक्चर लगत हे तेला 65 टाकीज मिले हे। अतका भेदभाव चलत हे, काबर? ओमन हीरो हे गा, अउ हमर कलाकार मन जीरो हे। तो जीरो ला हीरो बनाए के काम दर्शक मन के हे। तो आप जम्मो झन से निवेदन करबोन कि जहाँ जहाँ पिक्चर लगे हे डोली लेके आजा, लगे हे ये बिलासपुर में, शक्ति में, चांपा में, चांपा में नहीं लगे, चांपा चांपा में नहीं लगे, उतर गे, शिवनारायण भी उतर गे। हाँ, बिर्रा भी उतर गे। बिर्रा भी उतर गे। हाँ, भाटापारा में लगे हे। भाटापारा में लगे हवे। कोरबा। कोरबा में लगे हे। बलौदा बाजार। कोरबा चित्रा में लगे हे। हाँ, चित्रा में लगे हे। बलौदा बाजार में लगे हे। हाँ। और का हे? हाँ, बेमेतरा में लगे हे, रतन टाकीज बेमेतरा में लगे हे, रायपुर में लगे हे, भिलाई चंद्रा टाकीज भी हमन के कटी भी रही। ऐसे तो ऐसे 13 ठन टाकीज टोटल मिला के चलत हवे। लेकिन हम आप मन से निवेदन करना चाहबो, जनता मन से, हमर कन बहुत मैसेज, बहुत सारा फोन आथे, राजनांदगांव से फोन आथे, धमतरी से फोन आथे, दुरुग से खास करके फोन आथे, काबर मैं दुरुग के रहइया हूँ, दीदी दुरुग में कब लगही? तो आप दर्शक मन ला बता देना चाहबो कि बहुत जल्दी हम पूरा छत्तीसगढ़ के टाकीज में डोली लेके आजा ला लगाबोन। और जैसे अभी आप मन सपोर्ट करत हो डोली लेके आजा ला, वैसने सपोर्ट आप मन ला आने वाले समय में जब पूरा छत्तीसगढ़ में लगाबोन, तो अइसने सपोर्ट करना है। तो हमर साथ डोली लेके आजा के कैमरामैन लक्ष्मण यादव जी और डोली लेके आजा के डायरेक्टर अरविंद भाई सन हम गोठ बात आप मन ला कराएन, वो आप मन ला बता देबोन, आप मन ला देखाबोन दादा हमर फिल्म के हीरो से, मतलब जीरो से हीरो बने स्टार किशन सेन दबा बल्लू घलोक आगे हे। किशन के नाम। किशन आगे, खुश रहो बच्चा, खुश रहो। तो यही हरे ये दे मोर किशन सेन। अब ये मैं तो अपन आप में तो मोर बेटा ला एकदम जीरो समझथों, एला हीरो बनाना है आप मन ला। अरे मोर कांदा नहीं जाना जी, एला ये पूछा, ये चौथिया डहार के धन बरात डहार के, तेला पूछा। अरे कैसे बात करथो दमांद ते हा गा? अरे मोर दमांद होथस गा। अब लोटा पानी धर के खड़े रहना चाहिए, दामाद पहुंचत हे कि के मैं पानी अभी बाथरूम गे रहूं बेटा, वही डांड ढार के आ गए, अरे, गाना बताओ। धन्यवाद, आप जो नहीं आए हो बिल्कुल पहुंचा। और बाकी तो भीड़ बढ़िया हो गए हे। 13 टाकीज के लिस्ट हम इंस्टाग्राम के माध्यम से दे दे हन, तो वो टाकीज में हाउसफुल जितना ज़्यादा हो सके करो, काबर कि वो हाउसफुल रही तब जाके आप जब मांग करत हो कि हमर महासमुंद में नहीं है, कांकेर में नहीं है, राजनांदगांव में नहीं है, दुर्ग में नहीं है, धमतरी में नहीं है, कब होही? जब ये मन हाउसफुल होही तब जाके रोटी जाही रे दादा। और ईद में कम आदमी आहू कैसे बनी और हमारा हॉस्पिटल कैसे बनी? तो आप सबसे निवेदन है, जितना भी जहाँ जहाँ भी लगे हैं सब जगह हाउसफुल करा। और यही निवेदन है। जनता जनार्दन के कमेंट आथे कि आप मन हा ये जो पिक्चर के कमाई है ओकर पैसा से आप मन हा हॉस्पिटल बनाने वाला हो, तो आप मन ला बता दन संगवारी हो कि मात्र 13 ठन टाकीज मिले हमला, और 13 ठन टाकीज के हम कमाई में कैसे हॉस्पिटल के सपना ला पूरा करबो। लेकिन जब आप जनता जनार्दन मन सपोर्ट करहू और खूब ज्यादा ये पिक्चर ला एकदम भीड़ के साथ सुपर डुपर हिट करहू, तब तो हमन हा